ମୁଁ ଟାଣି ଆଣି ମାନେ ତମେ ଚିତ୍କାର କରିବ ବଚାଅ କିଏ କୋଉଠି ଅଛ ମାନେ ବଚାଅ ମାନେ ରେପ୍ କରୁଛି। ଓ ଯୋଉ ଯାତ୍ରା ଏଇନା ଚିତ୍କାର खोजे चाकिरी राधीरे खोजे नारी हरानी रंगर चेहरा गोलापी गोलापी ओठ सते जेमेती सुना इंग्लिशी नामु कंसो नामु रावण ओ पावले भातो दियारी राई मोह साबकु जते चिरदाई बसिले भी आ जोडरे विष खाए टोकी माड़ा मने पका सदिन कथाकु मने मने पकावे को बालटा मने पकेइबी रे मते रेप करे कहिछि मते कहले मने पका मु को कथाटा मने पकेइ तू किने कहि ना तमे गोटे कथा बुझबो नै एटा ओटे डायलॉग कहबार काळ आ तू जेन कोन मने पका मने पका सदिन कथाकु भलो भावरे मने पका ओ भूगोल फलर भल लागिलानी बोली ओ तबे पदे दिवस कोन कहिथिनि बोली तू एई गाळरे चापुडा उपरे चापुडा मारी चलिलु मु मुक्ति पकेइबी जकोनी के रेप करे कोछि मुनी चापुडा पकेइ मुक्ति पकेइला मुनी रेप करे हगे से पितरु हो नबले ओ साइजिरो हगे सुळे लागे आधे कथा मु ठाड़े